बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। मारू असी लधियूं लोय में लाऊं, सोन बराबर सगड़ा मुखे बाहुन बधाऊं, उमर जो आऊं पटुकियां पहरियां सुमरा, अल्लाह उठी आणिए जेने आ पानी आऊं उन्हनि जी आहियां तोड़े मुंह न मनीन, मस मुंहिंजे हथ में कालीन किरियो पून कलम ते। जालिम दुनिया कंहिंजे रोअण ते तिड़े कंहिंखे राम नहीं दुआ, जालिम दुनिया जालिम दुनिया। जानू है जुमा जो कमा के आन हलो वॾा वॾा हामी हलो ऐं पुठियां अचां जुमा जल्दी मोटणी कजांइ तोखे शिकार जी घणी आहे। हा जुमा जानू सही तो चए जल्दी मोटण जी कजे। हा वॾा वॾा हामी हलो अचां। केर पियो वञे? जाबर कान लगे तो जवार जो बात जुमो हमीदा जुमे के नसल के जुमा भीड़ भी। अरे जुमा रास्ते से दे हमेशा एडो मां वांदो न आहियां पंहिंजे पीउ खे चयो। जुमे अचण का इनकार कयो आहे चवे तो तव्हां हेॾा अचो। जाबर खान हिन में वॾी मस्ती आहे छोरे में। जाबर खान पोइ हल त हलूं हिन जुमे मां मस्ती कढूं। ए छोरा तुझे बदन में चर्बी जड़ी हुई है के तू मुझे हुक्म ते नथो अचे। जाबर खान असीं तुंहिंजा ख़रीद थियल ग़ुलाम न आहियूं, तूं सॼी तोड़े अचूं। जुमा तूं त छा तुंहिंजा वॾा बि रस्ते जुती साफ़ करे मरी विया।
जाबिर खान संभाल पंहिंजे पुट जे पंहिंजे औकात खां मथे पहुची छोरा ॻाल्हि हीअं छाॾियो अध खां मथे ॻाल्हाए रही हुई बता तो जुम्मा लगे रहता धक्का मारेगा तो हाँ हाँ गोठवारा ॾिसो न वॾेरे ज़ालिम जो ज़ुल्म अॼु मुंहिंजे भाउ खे बेगुनाह क़त्ल कयो वियो आहे किराए तो दे पानी तो कौन दिया ले तेल तो गाड़ी ले दी शर्म पुछा आयो तो किथा पैसा आया बाबा खणी पैसा दिए से असां वटि रुपयो कोने मुनी मारण खपे थोड़ा आओ कमाया किथा पैसा आने दिया ओके अनिया वनी तो नो मोनी या तो वन्या बाबा वन्या तो वनी गाड़ी रे छा चयो अदा गाड़ी वाला चयो रस्तो अञा घणो परे आ हां पते मका ता तोदा बतारा पने नसीब में अल्लाह साईं जानी नियाने वाड़े बाबा वाह एड़ो जे नसीबन वारो होजे आ तो वो हिते धक्का थाबा छो खावा ओना मुंजो नसीब तो नहीं शायद आवाजो नसीब भलो होजे बाबा असां त नसीबन जा राणा आहियूं राणा पर तो चंडे सां कॾहिं बीठा आहियूं शायदि नसीब असांजो पासो करे वियो हुजे ओना बाबा के छाटो लगा बाबा तू तो असांखे शैतान तो लगे शैतान अदा बाबे के शैतान न चयासीं दुख तो थिए इन खां गॾो चई छॾिया कीअं बाबा ओना सफा को चंडो बाबे के ता बिन खाए छॾियो सारा छॾ बाबे जी जिंद अच्छा हलऊं दिन पर लिए पराए देश में पो हल त हलऊं
थियो जुल्म थियो कमदार आखिर थियो छा आहे बाबा साईं जाबुर खान जबार जे भाऊ जुम्मे के मारे छॾियो। कमदार पर कहिड़ी ॻाल्हि जे करे? बाबा साईं इहा ख़बर मूंखे न आहे। कमदार वॾो कोन भाॻो आहे, कॾहिं बि पूरी ख़बर न आंदई, जॾहिं ॾिस अधु ख़बर खणी भाॻो ईंदो आहे। बाज़ार छॾ कमदार खे तूं वञी जबारन सां मिली अचे। ता मां वञा पियो, पर हिन जाबिर खान जो जल्द खां जल्द बिलो करणो आहे। हिन ज़ालिम जा हाणे ॾियो ॾींहुं ज़ुल्म वधंदा वञनि पिया। बाज़ार इहो बाद में ॾिसंदासीं, पहिरियां तूं वञ जबारन सां मिल। मूंखे वणी तो इहा ॻाल्हि पिया ऐं मां तोखे वणा ज़रूरी त नाहे। काकू जा कलाम पढ़े लगे तो इनके जबार जे पासे लगाई ना। तूं मूंखे वणी तो इहा ॻाल्हि पिया ऐं मां तोखे वणा ज़रूरी त नाहे। तो समझाए मां का पदर काइंदो हल कोको वसाती तू वारो अकेला मालूम मुझे साथ कॾहिं छा वियो थी ॿुधाए छा वियो थी। साकू तोखे ख़बर कोने हिते वे यो कलाम तो पढ़े जबार जो भामो मालूम चिबा तू छाला तो रोड़ी करी तो जो या मुंहिंजो भामो आहे जबार जो मुंहुं आहे न उहे पाणे मोड़ींदा तू छाला तो ॾकी हित कई हा लगे तो तोखे जबार जा पादर लगाई नान ये लगना ने पोए तू चीज बालू आके सचो वॾो न भाॻ को कुटण जीअं जबार वारनि खे ख़बर पई ऐं ॿुधाई त मूंखे अहिड़ी ज़मरक ॾींदा जीअं फूकणे मां हवा निकिरी। हाणे वठणो आहे जीअं त घर वञी वरो टचो न करे। छा पियो सोचिए? कुझु न भालू बस हाणे मां हलां थो। हलो इन गेला छा थियो कुड़ी के जोर इए खणी ॾिनई लगे तो न पादर सुजान त भजी विया। खॾे में पिन पंहिंजो छा अचे वञे हल त पंहिंजे स्टाफ ते हलूं। शहबाज खान जेकी रब जी रज़ा पर हिन जाबिर खान पुछो कोन कयो। भाई शहबाज खान अॼु असां सां ज़ुल्म थियो आहे, सुभाणे कंहिं ॿिए ॻोठ वारे सां ज़ुल्म थींदो। इन ज़ालिम जाबिर खान खे सज़ा ॾियणी घुरिजे। जानो अमी निंदड़ खां न आयो तव्हां सां गॾु आहियूं। मां वाइदो थो करियां त तव्हां सां इंसाफ़ थींदो। इन जाबिर खान खे सज़ा ॾियणी पवंदी।
जादू खाने जो होता देख किया ये बताया दे बच्ची। अरे यार अब यो किरी रही पीछे में भी तो हम बेला किरी रही अदा तेरो ही गाले छा पियो जा थोरो तरस मां पुछांस तो अरे चरिया असांखे सही सही ॿुधाए जाबिर खान जी औताक किथे आहे न तबो छा वॾा मां हिन चरे सां पंहिंजी ई करणी पवंदी अदा हाणे हटी परे थी हाणे मां तो ॿुधायां सिंधी ॿोलीअ में मारा ही तुम्हें बाबा बाबा अञा त हिकु चरियो ॾिठो ने अहिड़ा त ॻोठ में केतिरा चरिया हूंदा बाबा हाणे हल त हलूं